बताहा, बताहा, वो बताहा। अउ चला अभी फिलहाल गाँव जाथन। मोर संगी घर हे, पहले वहू जात होइस, अभी वो गाँव गे हे, त ओला नहीं बुलाहूँ, ओकर बाबू हे शायद घर में, ओला नहीं बुलाहूँ, अकेला जाहाँ आज। तो चला तुमन ले जात हूँ। ये दे देख, ये दे टाइमिंग है, वो सीधा बहुत दूर जाना है हमन ला, वो आखिरी कति, त ओती ले मुड़िया, त सीधा एक रास्ता जाथे, ओती फिर ग्राउंड आ जाही। चला तुमन ला आगे दिखा। तो जैसा कि तुमन ला दिखाए मैं मोर संगी के घर, ओही घर म कति मैं जाके अपन वीडियो ला अपलोड करथों, काहे कि मोर घर कति नेटवर्क नहीं आथे, बहुत दिक्कत है मोर घर कति। का पूरा बैजगामार में दिक्कत है, बैजगामार में तो नहीं ही, ओमपुर में दिक्कत है। बैजगामार थोड़ा दूर है, करीबन 2 किलोमीटर आगे है, और बैजगामार में दिक्कत नहीं है नेटवर्क के, बढ़िया 5G, 5G network आथे, और 4G तो फिर बढ़िया है ही, और कोनो दिक्कत नहीं हो कति। हमन ओमपुर में बहुत दिक्कत है, खासकर गाँव बस्ती कति। तो सब जियो फाइबर लगा के रखे, बट मैं गरीब आदमी भाई, नहीं लगाए हूँ। तो मोर संगी लगाए तो ओकरे यूज़ करथों। तो ये जो चौक दिखत हे, मतलब ये पीछे जो चौक दिखत हे, कुकुर मन बैठे, कुकुर ला इग्नोर कर। तो हमन ला जाना है एती, एती अंगत जाना है, हाँ एती अंगत जाना है, एती जाना है हमन ला। और एती आगे कति सीधा रोड है, तो सीधा रोड में आगे जाके हमन ला मिलही ग्राउंड, तुमन ला दिखा मैं। वो दे ओती जाना है हमन ला, ओती जाना है और सीधा जाके मिलही ग्राउंड। तो चला चलथन। तो एक गेट जे तुमन देखत हस और ये जो बाउंड्री देखत हस, ये ह पहले यहाँ नहीं होइस, अभे अभी बने हे, एक साल होए, जब आदमी मन पूरा खाली कर दे हे, आदमी मन ट्रांसफर होत जाथे सीएल के तरफ से, खाली होत जाथे गाँव ह, काहे कि एती सीएल आदमी मन ज़्यादा है। तो संगवारी हो, आज बिहनिया मोर अम्मा कह दिस कुछ अइसन बात ला, जेला सुन के पहुँच गिस ठेस मोर आत्मसम्मान ला। अउ देखबे बा, मैं घर ल छोड़ छाड़ के आ गे हूँ मैदान म। देखा, बिहनिया हुईस अइसन कि मैं सुतत रहे, त मोर अम्मा ह मोला उठाइस, कहत हे, "मुफ्त के रोटी तोड़त हस बेटा, घर म बइठ के थोड़ मैदान म जाके खेल कूद ले, थोड़ कम से कम चर्बी कम होही।" तब मोर आत्मसम्मान ल ठेस पहुँचिस अउ मैं सीधा पहुँचे मैदान, एकलौता मैदान अउ पहला मैदान बैजगामार के। चला तुमन ल दिखाथों। त ए ह ओमपुर बस्ती है, अउ एती हमन जे कति जात हन, ओ ह ओमपुर कॉलोनी है। कॉलोनी ह पहले बसिस हे कि ए बस्ती है, एला तो नहीं जानत हो। गाँव बस्ती है शायद सबसे पहली बसिस हे, एला जानत हो। अउ ओकर बाद शायद सीएल कॉलोनी मन बनिस, ओकर बाद हमन एती घर बनाएन। बाकी एती ये घर सब दिखाए तोला। हमन गाँव नहीं हन, हमन एक्चुअल में झारखंड में मोर पड़थे गाँव ह। अउ बट पैदा मैं ह, मोर बाबू ह छत्तीसगढ़ में होए शायद। मोर बाबू के नहीं जानत हो, मोला जानत हो, मोर जानत हो। मैं ह छत्तीसगढ़ में पैदा होए हूँ। अउ छत्तीसगढ़ी मोला आथे, पर एकदम पट्टा वाला कहिथे ना, ओला नहीं जानो, तेखर बर ज़्यादा यूज़ नहीं करथों। त ए ह ओमपुर कॉलोनी है, अउ हमन गाँव जात हन। काहे कि अम्मा ह कह दिस कि मुफ्त के रोटी तोड़त हस, अइसे कइसे मुफ्त के रोटी तोड़त हस कह दिस। हाँ, मतलब मुँह से कहिस, अउ पलत तो ओकरे पैसा में हो अभी, अब का कह सकत हस, बेरोजगारी के सामना तो पूरा देश ह करत। त हमन गाँव चलिस देथन सोचे, वैसे भी मोर चर्बी बढ़ गे हे, अउ मोटा तो गे हूँ, बट ओकर वजह कछु अउ रहिस, ओला कभू अउ बताबो, बताहा, बताहा, वो बताहा। अउ चला अभी फिलहाल गाँव जाथन। मोर संगी घर हे, पहले वहू जात होइस, अभी वो गाँव गे हे, त ओला नहीं बुलाहूँ, ओकर बाबू हे शायद घर में, ओला नहीं बुलाहूँ, अकेला जाहाँ आज। त चला तुमन ले जात हूँ। ये दे देख, ये दे टाइमिंग है, वो सीधा बहुत दूर जाना है हमन ला, वो आखिरी कति, त ओती ले मुड़िया, त सीधा एक ठे रास्ता जाथे, ओती फिर ग्राउंड आ जाही। चला तुमन ला आगे दिखा। त ए ह सरस्वती चौक है, ए ह बस स्टैंड है। अउ तोला अउ बताहा, कोनो अउ दिन एको स्पेशलिटी अलग है, मतलब एको अलग पहचान है। एला सरस्वती चौक काबर कहिथे, ओकरो कहानी है, तुमन ला ओहू ला बताहा बाद म। पर अभी आज तो मैदान जाथन, त मैदाने के बताबो कहानी ला। नहीं, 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 लोटा लेके नहीं जाथन, लोटा लेके नहीं जाथन, खेले कूदे जाथन, वजन कम करे जाथन। तुहू मन जाए कर, बढ़िया ताजगी आथे, शरीर बनथे, समझे? घर में बैठ के रात के बस तुमन बैठ के गलत काम मत किया कर, समझे? नहीं समझा तो गलत काम मतलब मैं कहत हूँ, घर के चीज सामान ला झन तोड़े फोड़े करा गुस्सा में, गलत चीज गलत समझते हो। चलो चलते हैं। तो जैसा कि तुमन ला दिखाए मैं मोर संगी घर, ओही घर म कति मैं जाके अपन वीडियो ला अपलोड करथों, काहे कि मोर घर कति नेटवर्क नहीं आथे। बहुत दिक्कत है मोर घर कति, का पूरा रजगामार में दिक्कत है, रजगामार में तो नहीं ही, ओमपुर में दिक्कत है। रजगामार थोड़ा दूर है, करीबन 2 किलोमीटर आगे है, और रजगामार में दिक्कत नहीं है नेटवर्क के, बढ़िया 5G, 5G network आथे, और 4G तो फिर बढ़िया है ही, और कोनो दिक्कत नहीं हो कति। हमन ओमपुर में बहुत दिक्कत है, और खासकर गाँव बस्ती कति तो सब जियो फाइबर लगा के रखे, बट मैं गरीब आदमी भाई, नहीं लगाए हूँ। तो मोर संगी ह लगाए, तो ओकरे यूज़ करथों। तो ये जो चौक दिखत हे, मतलब ये पीछे जो चौक दिखत हे, कुकुर मन बैठे, कुकुर ला इग्नोर कर। तो हमन ले जाना है एती, एती अंगत जाना है। हाँ, एती अंगत जाना है, एती जाना है हमन ला। और एती आगे कति सीधा रोड है, तो सीधा रोड में आगे जाके हमन ला मिलही ग्राउंड, तुमन ला दिखाहूँ मैं। वो दे ओती जाना है हमन ला, ओती जाना है और सीधा जाके मिलही ग्राउंड। तो चला चलथन। तो हमन एती रास्ता में जाथन, थोड़ा बता देथन तोला कि फाइबर के बात करें तो सबके मतलब है बहुत झन लगाए है, ऐसे बात नहीं है कि सब अच्छा लगा ले। तो वहाँ बस्ती में शायद कोई लगाए होय, बट कॉलोनी कति बहुत झन, दू चार झन, पाँच झन मन लगाए ले है, एटलीस्ट मोर पहचान के, अउ भी लगा ले होही तो मैं जानत नहीं हूँ। बट मोर दोस्त ह लगाए, संगी ह, वो एमबीए के पढ़ाई करथे ऑनलाइन, त वो लगा के रखे, त मैं ओकर वाईफाई ला यूज करके वीडियो वीडियो अपलोड कर लेथों, वो काम बन जाथे, टेंशन नहीं है मोर जिंदगी में। पर आज मोर अम्मा तो चिंता कर दे दिस कही के, त अब मैं डिसाइड कर ले हूँ, मोला वजन घटाना है। डिसाइड पहले ही कर ले है, पर अब मोर थोड़ा दिल में बात लग गिस, त अब मोला जल्दी वजन कम कर। रायपुर जाके सोचे रहे कि वजन कम कर, हाँ। अब देखथन रायपुर के कहानी। रायपुर में जैसे सोचते हैं, अगर उसने जिंदगी चलतिस तो फिर कायच बात नहीं हो जातिस। त देखा, तुमन ला सुबह भोर भोर यहाँ आदमी दिख जाही बिहनिया, एकदम आदमी मन एती आदमी मन अति एक्टिव है, बिहनिया एकदम पहुँच जाथे। तो एकर बर मोला वीडियो बनाए में बहुत दिक्कत होथे। खैर, ये ह बी टाइप है, नहीं, ये सी टाइप है, ओती पीछू कति वही बी टाइप। और जे तुमन आगे देखत हा सीधा जाके, वो ये रास्ता है गाँव के, ये ह बस स्टैंड है, एमे आदमी मन बैठ के इंतजार करत रही। एक और कहानी बताहा कभू, अभी नहीं बताऊँ, अभी मोला दूसरा काम करना है। एक टाइम में एक जगह घुमा तुला, सब जगह नहीं घुमा सको भाई। ये देखा, इसने रोड है, तो देख सकत हस हमर रोड भाई तरक्की में का कहिबे गा। अब ये गाँव गा, कोरबा ल दिखा तो कोरबा ल तो मन पहचान में नहीं कि मतलब वो इलाका है। तो ये सीधा रोड जाथे ना, ये शॉपिंग सेंटर लेगथे। हमन पचली जगह है हमर एरिया के, एक ठी यही जगह है जहाँ बढ़िया एकदम रौनक रहिथे, वहाँ चमक धमक आदमी मन दिखथे। बाकी सुना हो गए, बाकी इलाका जाए तो एती ले जाबे तो मिल जाही, एती ले भी आ सकत तो है, बट हमन ओती ले आए हन, ओती आगू कति ले आए हन हमन टर्निंग लेके, और एती आ गए हन, और एती अभी आओ आगे जाबो। त देखा हरियाली, हमर एरिया के हरियाली तो है भाई। देखा जंगल वंगल में कमी नहीं है, आदिवासी क्षेत्र है और जंगल वंगल में कमी नहीं है हमर एरिया में। बाकी चला तुमन ला मैदान कति लेगात हूँ। त ए ह एक ठे पुलिया है, नीचू कति मतलब खेत वेत है। त ए ह एक ठे पुलिया है जे एक टाइम में टूट गए रहिस, ओमपुर में बहुत दिक्कत होए रहिस भाई रास्ता के, मतलब बहुत तो नहीं होए रहिस, बट एकर ले ज़्यादा दिक्कत तब होई जब हाथी दर्रा के पुल कभू टूट गई। त ओला कभू अउ दिखाबो। ए पुल ह बीच में टूट गए रहिस, कोरबा जाए के रास्ता पड़थे, वो सीधा कति आगे अउ चल देबे तो कोरबा आ जाही, ओती टर्न वन लेहे पड़थे, ओला कभू बताहा। त ग्राउंड अभी सीधा जाबो, थोड़ा आगे में है। त ए पुलिया ह बीच में टूट गए रहिस, और बहुत दिक्कत होत रहिस भाई, मतलब ये रास्ता बंद हो गए रहिस। त एला बनवाए हन नया, बढ़िया चिक्कन दिखत हे ना, बढ़िया चमकत हे कि नहीं। त तुमन लेगत हो, चिंता झन, अरे भाई नहीं लेगत हो कहत, दिल में लगा देते तुमन बात ला। चल अब तुमन ला ग्राउंडेच ला दिखा मैं, चल। त एक ठी अउ बात कि बी टाइप और सी टाइप मतलब ऑफिसर्स कॉलोनी होता है। एसईसीएल खदान में काम करने वाले जितने भी लोग हैं, ऑफिसर्स, जो मतलब सुपरवाइज़र, माइनिंग सरदार, बड़े बड़े पोस्ट में हैं एसईसीएल में, सारे लोग बी टाइप और सी टाइप में रहते हैं। तो वही है, B type, C type officers colony है। और ए टाइप भी है ऊपर सेंटर, बट वो सब कभी और दिखाएंगे आपको अच्छे से। अभी फ़िलहाल अपन मैदान पहुंच चुके हैं और लोग यहाँ पे अंदर टहल रहे हैं। वो जो सीधा रोड जा रहा है वो रजगामार कोरबा तरफ जाता है, मतलब एक साइड रजगामार है, एक साइड कोरबा है। वो कभी फिर कभी दिखाऊंगा, बेरियर से कटता है रोड। अभी फिलहाल अंदर चलते हैं और देखते हैं कौन कौन है, क्या क्या हाल है मैदान के। नहीं, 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 लोटा लेके नहीं आए हैं, ये दूसरा मैदान है, ये खेल का मैदान। गलत सोच, हर गांव में हालात एक समान नहीं होते। यहाँ टॉयलेट की कोई कमी नहीं है, शौचालय की कोई कमी नहीं है। चलिए चलते हैं। त एक गेट जे तुमन देखत हस अउ ये जो बाउंड्री देखत हस, ये ह पहिले यहाँ नहीं रहिस, अभे अभी बने हे, एक साल होए, जब आदमी मन पूरा खाली कर दे हे, आदमी मन ट्रांसफर होत जाथे सीएल के तरफ से, खाली होत जाथे गांव ह, काहे कि एती सीएल आदमी मन जादा हे। कोयला ह यहाँ के शान हे, पहचान हे, जान हे, और सबे कुछ हे, चमका के रखे पूरा एरिया ला। त एती देख सकत हस, आदमी मन खाली हे। आजकल आदमी मन बीजीएमआई में ज़्यादा बिजी रहिथे, मैदान वैदान आए के कोशिश नहीं करे। त ये इसने हमन मैदान हे, हमन ओही कति एक्सरसाइज करथन। मोर संगी रहिस त करत रहेन, अभी तो खैर नहीं करत हन। अभी ये नया नया पंप बने, एमा टेव के देखत हन, चला पानी चलत हे कि नहीं, पानी चलथे कि नहीं देखबो। ये दे म टेवत हन, इसने टेवथे, ऊपर नीचे, ऊपर नीचे। क्या भाई, ऊपर नीचे मतलब एक ही चीज़ नहीं होता है, तुम लोग गलत गलत मतलब मत निकाला करो। देखो पानी निकलत हे, हालांकि पिए लायक पानी नहीं है, पिए लोहाइन पानी है, नहीं पिया। हाँ, नहीं, नहीं, छत्तीसगढ़ का पानी अच्छा है, छत्तीसगढ़ के तो नहीं पता, बट कोरबा के पानी और हमारे रजगामार के पानी ह मस्त है, एकदम मीठा। पर ए कति के ठीक नहीं है, ए कति के लोहाइन पानी है। त हमन आ गए हन ग्राउंड में, मस्त एकदम हवा चलत है, एकदम माहौल एकदम ताज़ा है, एकदम ताजगी आ जाथे भाई, एकदम ताजगी आ जाथे शरीर में, एकदम ग्राउंड आके ना एकदम मस्त लगथे। आए करा तुम मन, घर में बैठ के का करा। मोर एक ठी दोस्त है, ओकर नाम भुलात हूँ, बट वो ह पहले आत रहिस, कल घरे में व्यायाम करत हे, पता नहीं ऐसन कौन सा व्यायाम करत हे कि हमर सामने नहीं कर सकत हे। चला ठीक है भाई, ये कुकुर मन भी व्यायाम करे आहे लागत हे। ए देखा भैया, पूरा व्यायाम करत हे फुल जोश में। मैं जूता नहीं लाने हूँ, मन कूदे फांदे रहिथे सर। त मौसम मस्त है भाई, बादल है आधा, आधा साफ है, एकदम मस्त मौसम है, हवा चलत हे ठंडा ठंडा। ओती आगे देखा था तो सीमेंट के, ओही कति हमन बैठथन, ओही कति जाके बैठबो सोचत हन, ओ कति भी बैठ सकत हन। ओती स्टेज है बीच में, पहले प्रोग्राम होत रहिस जब रौनक रहिस ए कति, तो मैं लोगन पूरी कहानी बता, कैसे डूबिस, कैसे का होइस, मतलब डूबिस नहीं, बट आदमी बहुत कम हो गए। तो बता तुमन लोगन के बारे में अउ कभू अउ। तो फिलहाल मैदान के बारे में बतात हूँ। ये मैदान है, वो जो नवा देखत हस, वो नवा नवा लगे सीट है, चोरी हो गइस, भसक गइस। त वो नया नया नवा नवा लगे है और नवा नवा बनवाए, ओमा 2 लाख लिख दे भाई, 2 लाख के खर्चा आए होही, तुमन लागत है। खैर, आ भी सकत है, बाकी 2 लाख लिखे है, वो अलग बात है। बाउंड्री के भी लिख दे होही 2 करोड़। अब इसने तो काम होथे भारत में, जानत हस ना, 2 के 2 लाख, 2 लाख के 2 करोड़, 2 करोड़ के 2 अरब, बस बन गया, ठीक है। तो इसने हाल है, छत्तीसगढ़ में भी है भाई करप्शन, सब कति है, ऐसे बात नहीं है, भारत है, सब जगह करप्शन है। खैर चला, अउ कभू बात करबो वो सब में, अभी फिलहाल से बात करता हूँ। त तुमन एला देखत हस, ए कति, एहा पेड़ ला बचाए बर लगाए हे। एहा बने काम करिस हे, बढ़िया गइया वइया नहीं खाही। अउ ओती अउ लगाए हे, ओती अउ हे, ओ कति अउ लगाए हे। अउ एती आगू कति भी लगाए हे, एती कैमरा में नहीं दिखी, बाकी एती आगू कति भी लगाए हे फुल सब जगह पेड़ ला बचाए बर। अउ पेड़ ला बचाना बहुत जरूरत है आज के ज़माना में, पेड़ ला बचाना बहुत जरूरी है। अउ मोला उतरना है एती, एती सीढ़ी है, देखत है, उतरना है, देखे, मैं नीचे देखत है, ओ ए दे, मैं कूद दे। त पेड़ ला बचाना है, एती कहूँ लिखे रहिस गा, पेड़ पौधा ला बचाना है और भारत ला आगे बढ़ाना है, स्वच्छ भारत बनाना है। त पेड़ पौधा बचाना बहुत जरूरी है। एती बैठत हूँ मैं, ये बैठे के बने ना, एती बैठत हूँ। त पेड़ पौधा बचाना बहुत जरूरी है, काहे कि आज के समय में दिल्ली कस हाल नहीं बनाना है, तो पेड़ पौधा बचाना बहुत जरूरी है। तुमन ला शुद्ध वायु चाहिए, बढ़िया एकदम स्वस्थ शरीर चाहिए, स्वास्थ्य अच्छा चाहिए, बने चाहिए, बने स्वास्थ्य चाहिए। छत्तीसगढ़ में कहिथे बने चाहिए, बढ़िया ला बने कहिथे, त बने स्वास्थ्य चाहिए, त पेड़ ला बचाना बहुत जरूरत है। हमर कति के सरकार ध्यान नहीं देथे मैटर में। अभी अभी हरदेव फॉरेस्ट ला काटे के परमिशन दे दिस, इसने नहीं करना चाहिए गवर्नमेंट मन ला। अब मैं का कहूँ दोस्त, मैं इतना बड़ पर्सनैलिटी तो हूँ नहीं कि मैं कहा भी तो सुन ली। मैं रहते तो जरूर कछु कहे रहते या कछु करे रहते। मैं अपन योगदान दे हैं, ऐसे नहीं है कि मैं इंस्टाग्राम में लोग आदमी मन ला जागरूक नहीं करे, पर अब मैं का कर सकत हूँ, मैं उतने बड़े नेता तो हूँ नहीं, कोई मोर बात सुन ली। बाकी मैं अपन राय दे सकत हूँ, पेड़ ला बचाना है और स्वस्थ भारत बनाना है। हालांकि बनेगा नहीं, मेरे को पता है, लोग को कोई सुनेगा नहीं। लोगों को शहर में जीना ज़्यादा पसंद है, भले धूल धक्कड़ खा लेंगे, धूल की हवा खा लेंगे, बट लोगों को सीमेंट की ज़मीनें ज़्यादा पसंद है। खैर, जो भी हो, अपने को क्या है, अपन तो यही है। आओ भैया, बने बने। उधर भैया, भैया दौड़े बर आथे डेली, वो 10 राउंड मारथे ग्राउंड पे, देखा था? बहुत बड़े ग्राउंड है, 400 मीटर, 400 मीटर पे तो पता नहीं ज़्यादा हो गया, 400, महू 400 मीटर का, 4 किलोमीटर शायद। हाँ, छोड़ ना, वही 400 मीटर के शायद ग्राउंड है, नहीं, 400 मीटर के, किलोमीटर के नहीं है, 400 मीटर के ग्राउंड। भैया 10 राउंड मारथे, करीबन 4 किलोमीटर दौड़थे वो एक दिन में, ज़्यादा भी मार देथे, कोई भरोसा नहीं है। मोर दो तीन राउंड में निपट जाथे। क्या मतलब दो तीन राउंड? क्या, किस राउंड की बात कर रहे हो तुम लोग? मैं ग्राउंड की राउंड की बात कर रहा हूँ। बस भाई, गलत सोच, क्या ही बोले। त इसने बात है। त तुमन ला आज ग्राउंड दिखा दे हैं, अउ बहुत कुछ दिखाना अभी बाकी है। अभी रजगा मारे के कहानी बताना बाकी है, बहुत कुछ आएगा ये चैनल में, इतना तो मेरा वादा है। इस बार व्लॉगिंग रुकेगी नहीं, it's my promise. त अभी बहुत कुछ आना बाकी है, रजगा मारे के कहानी तुमन ला जानना बाकी है, कैसे रजगा मारे के आदमी मन कम होइस, का होइस, अउ गांव के क्षेत्र में कैसे जियत जाथे, कत्ता दिक्कत है रोजगार के, सब ला बताहा मैं, सब ला तुमन ला वीडियो बाय वीडियो, मतलब अलग-अलग वीडियो में बताहा। अभी फिलहाल व्लॉग को करते हैं ख़त्म, क्योंकि मेरे मोबाइल में चार्जिंग हो गई है कम और हमें जाना है घर चार्जिंग करने मोबाइल। और काफ़ी हद तक व्लॉग बन भी चुका है, जो दिखाना है दिखा भी चुके हैं। और एक बार और दिखा देते हैं, वहाँ वो भैया लोग वहाँ स्किपिंग कर रहे हैं, वहाँ पास अभी नहीं जा सकते, और जाएंगे भी तो चार्जिंग बहुत कम है, बंद हो जाएगा मोबाइल। और वो अंकल लोग वहाँ वॉकिंग कर रहे हैं। ये चीज़ अच्छी है कि आज भी यहाँ भी, मतलब अपने यहाँ में, गाँव में, यहाँ पे लोग आज भी, बुज़ुर्ग हो, यंग हो, जो भी हो, वो लोग ग्राउंड में दिखाई देते हैं, जो कि शहर में नहीं दिखाई देते। इसलिए शहर में स्वास्थ्य की दिक्कतें वक्त दिन प्रतिदिन बढ़ती जा रही है, मुझे ऐसा लगता है। बाकी आपकी क्या राय है इस पे, बताइएगा। चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा, वीडियो को लाइक कर लीजिएगा। मेरे थॉट्स अच्छे लगे हों तो कमेंट करके बताइए, और कौन सा सेक्शन व्लॉग में सबसे अच्छा लगा बताइए। बाकी छत्तीसगढ़ को और जानने के लिए, देहात की ज़िंदगी, गांव की ज़िंदगी को और जानने के लिए चैनल को सब्सक्राइब ज़रूर करना दोस्त, and hit the bell icon to get notified. Daily vlogs आते रहेंगे, ज्ञान का भंडार आते रहेगा।